ते कइसे कनिहा धर के खड़े हस? त कइसे करंव, थक गे हंव, थोड़ा सा खड़ा होय हंव। त ओती ले बहारबे के एती ले बहारबे? कती ले बहारंव, जती जती कचरा हे, तती तती। हाँ, बहारंव। ओती ले बहारबे, है ना? ओकर त ओती ले बहारबे, पूरा गांव भर के बहारबे। कइसे कइसे गोठियाथस जी तैं ह? सब टूरा तोके देखय हे, हमार लिपस्टिक ला मार के गली में निकले हे बहारे में। अब हर चीज में प्रॉब्लम, अब मैं लिपस्टिक तको नहीं लगा सकंव। अरे ददा, तोला बहारना हे त घर अंदर ला बहार ना, बाहिर का दाई हे बहार ले हे। ई बात ला छोड़, मैं बहार ले हंव, ते घर अंदर चल, चल दे बहिरी ला। मार चारों मुड़ा के बहारत हे। सीधा कहा तइसे तोर बहू ह कइसे हे कहिके, चल तो थोड़ा बैठा के ले ला हम। हाँ, चल। ए, कहाँ जाबे दाई? ए, पड़ोसी ना कहा तइसे बेटा, ते तोर बहू ह आही तब ले नहीं देखे, हाँ? त थोड़ा लाबे ना देखो, अइसे कहा तइसे बेटा, त लेगा था। पड़ोसी के घर में नहीं आ सके वो। त ओहू मन आथे का, तो जब ओकर बहू मन हमर घर आथे, त मैं अपन बहू ला ओकर घर लेगे में का करती हे? हाँ, तो तू ही का लेगे ना, जरूरी थोड़े हूँ तो आ सकत धन रे बेटा, धन रे, तोला का हो गे रे? त का हो गे रे, ले जाबो तारे। अरे, नवा नवा आए हो त गाँव भर थोड़े किंजरबे। नवा, त सब घर नहीं लेगव रे। पड़ोसिन घर लेगा था, वो तो अपन बहू अरे, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। जाबे त? लेन त जी, थोड़कन बैठ के आ जाओ, काज हो जाही। ले जात हो बेटा। का बोली गा? अरे, गाँव भर त नहीं जाना, तू अगर देख, पूरा मन पूरा घुमा के कुकुर त पूरा मन घुमा के कहाँ मन बहू ला ले चली रे? अरे, नहीं ले गए वो, हाँ। देखथे त मोका बेकार लगथे, त समझत काहे नहीं? तोला बेकार लगत हे। ले अरे, नहीं जा, नहीं जा, कइसे हो? बता तो। ले भाई, गे दाई, तैं ह जा, मैं नहीं जात हूँ। मैं नहीं भेजा हूँ, नहीं जाए। नहीं भेजा तैं? नहीं भेजा, नहीं भेजा, नहीं जाए। चल, तैं भीतरी जा। नहीं भेजा त झन भेज, घर में पर्दा में रखे रहो। जा, अब वहाँ। ओए! अरे बस सन्नाटा के खाता हो, ओकर घर के घुरवा में खातू नहीं फेंके रहे ना पर? हाँ। खेत में का? हाँ, हाँ, खेत में। अभी तक के पैसा नहीं दिए हे। पैसा ला आज तक के नहीं दे हे? नहीं दिए। त तुम मांगना चाहिए ना तोला। अब मैं कहे हूँ, पैसा के काम नहीं है अभी, तो काम जुगाड़ उगाड़ हो जाथे भाई। हाँ। अब कुछ नहीं है, थैली में 1 रुपया नहीं बचेगा। तो चल ना घर चली मांगने को। साला बिहाव करे हे भाई, जब लो नजर नहीं आथे भाई। ऐसे का? हाँ। हाँ। अउ पार्टी तको बचे हे, तो अपन खातू फेंके, तेखरो पैसा मांग ले। हाँ। अउ बिहाव तको पैसा मांग ले। हाँ, बन ठीक है। बन जाए। चल, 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 चल। एक्शन। ये तो आगे सन्नाटा घर। ऐसे का? ए सन्नाटा, सन्नाटा। ए सन्नाटा। सन्नाटा। कैसे का, आवाज कैसे नहीं आत यार? पता नहीं गा। हाँ? देख तो कुछ आने मत थोड़े आते। देखा हो। अच्छा, नवा बिहाव होय त मैं कहा, हाँ, आज कैसे आया तो बस बढ़िया अंदर तरफ आराम करत होय। आराम। या भात साग रांधत होय। हाँ। है ना? ए सन्नाटा, सन्नाटा। कौन है जी? मैं तो करिया भौजी। सन्नाटा तो नहीं है अभी। नहीं है? हाँ, हाँ। कहाँ गए हैं? ओही कति गए होही घूमे ला। थोड़ा ओही कति मतलब? मतलब रोड कति, जेन कति घूमे जाथे। तो कोन रोड कति? 130 नंबर, 27 नंबर, सीसी रोड, प्रधानमंत्री रोड, बता हाँ। त पहली अंदर में आओ ना जी, बैठो ना। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ले आ। अंदर में बुला। सुन ना। ओए। बिहाव हा के बतासा अउ वो नरुआ उरुआ बाचे हो। दे बर होही। चल। त कतेक टाइम बैठबो? ए, बैठ जाओ अंदर तुम। तो देखा ना, फोन में मोबाइल नंबर रखे हो, हाँ? तुहरे नंबर दे दो, हम लगा के आ जाओ, या सन्नाटे के नंबर दे देवा। है ना? ओखर तो नंबर मोला नहीं दिए हवय, मोला फोन उन नहीं धराए करे जी। मारे ही आते मारे। खबर दे। त सुन ना। ओए। चाय पानी वानी बर पी ना। हालांकि काम से आ रहे हैं, लेकिन चाय पानी वगैरह कुछ। हम जब भी आत रहे ना, तुम्हारे घर कहे जाए। सन्नाटा हमर मान मर्यादा, सम्मान ला रख। ओखर दाई है ना, चाय, हाँ। बिस्कुट, पेज, पसिया, कुछु न कुछु खाए के देत रहिस हे। तोर सास ला कहा। अंत मा नहीं मिलत रहिस हे, तो चफले दे देत रहिस हे। मतलब, कहने का तात्पर्य। वही वाले खाए के कुछ देत रहिस हे कहे जाए। हाँ। है ना? तो अब मैं ला कहि देथंव ना, तुम्हर बर कुछ चाय पानी बना दी। ए, त हम ओकर हाथ के पियत पियत हमर मुंह कोचरा गए। स्वाद नहीं। स्वाद नहीं आथे। अब नवा नवा कहीं खाबे पीबे ना, तो टेस्ट अलग अलग रहिथे ओकर। खवाथे भी ज्यादा। खवाथे, उसरथे गा, है ना, है ना। उसरथे कि अच्छा, ले आन तो मैं ही बना के लात हूँ चाय। हाँ, हाँ, ठीक। पहली तो पानी ले लावा एक गिलास अउ एक लोटा मा। ले ना, बैठा। हाँ, हाँ, बैठा। बैठे कहाँ थे? अरे, ओए। लेकिन ना, हाँ। सन्नाटा के हिसाब से तो डौकी खूबसूरत आ गई। ए लो जी पानी। नून नहीं डरा है, शक्कर? सादा पानी है। सादा है। सादा है। सादा है। पीता तो मैं शक्कर और नमक डाल दी रही। नहीं, वो आगे पीछे डाल दी। हाँ, बस, बस। तो नींबू होय चाहे शक्कर होय, लेकिन अभी सादा चलन में। एकरे हाथ के पानी एकदम मीठ लगत हे। हैं? एकदम मीठ। गौ। एक सीरा फीका पर जाए। माँ कसम। हाँ, तब सीरा फीका पर जाए, सीरा। एक एक गुटका में हाँ, तब चोला ह तर गे। बतात हों ना, एक गटर के पानी तको दिही ना, तेनो एकदम मिनरल वाटर। ए, कैसे बे करिया? बोल, बोल। हाँ? मोर घर काय करत हा? कौन? नहीं, वो का है ना, ये करिया है, ये साल खातू फेंके रहिसे, घुरुवा खातू खेत में गा, त तीन चार ट्रिप ट्रैक्टर में फेंके रहिसे। फेंके तो रहिस, हाँ, फेंके। त कुछ पैसा रुक गे हे, चल ले आबो के संग में लाए। कैसे रे करिया? ओकर पैसा का दे दिए है ना कोठार तीर। पैसा ला? मोर ये काय के चाय बना के दिया इसका? नहीं, वो नहीं। पानी मांगिस हे ना, तब पानी दिए हों। पानी तीस, पानी भर लग दे। त जान भीतरी का दिए थी, काय कर रखे थी भीतरी मा? अब कैसे? बोलो। भुला गे से यार। अब कैसे? का तो पैसा को मैं दे रहा हूँ ना। मैं दारू पी रहा हूँ तो सुरता भुला गे, सो दिन ना दिए, ते दिन मैं दारू पी रहा हूँ, ढोल ढोल दारू पी रहा हूँ, मैं भुला तो वही नहीं बताते मैं। सुरता भुला गे से भाई। ले, ले ना का। याद आ गई। पानी बस पिए हम। पानी बस पिए हैं। और कुछ नहीं पिए हैं। माँ दूध, दही वही कुछ नहीं पिए, पानी बस। हाँ, तब तो ठीक है बेटा, अभी तो ना, थोड़ा भैया। आओ पी लेथन तोर, हाँ, तोर एक हाथ, एक प्यासा है। ठंडा पानी। हो गया नहीं। हाँ। पानी पीबे त एक जावा ना बे, अब नहीं, जावा ना। जा, पानी पीबे ना। नरी हा अच्छा लगथे। मैं वो दिन दारू के नशा में दारू के। दारू मत पिए कर ज्यादा। पैसा मोको दे डाले, मैं ही उठा पाए। उठा के ले जा। पैसा का दे दिया हम जी। ले चल, हाँ, ठीक है। चल। कचरा फेंके हे देखा। हाँ। साले नियत खोटा हो। अरे तिया तो। का हो गे जी? बैठ। बैठ का था, बैठ, बैठ, बैठ। ए साले ढोल ढोल करिया मन ला का खवाए पियाए हच? कहाँ कुछ खवाए हों? तोही ला तो पूछत रहिस हवय, त मैं सोचे हों कि आज वो ऐसे कहिके बैठ, ऐसे कहिके, हाँ, त पानी मांगिस, त पानी बस तो दिए हों जी। एक नंबर के साले मन ला फूट हे गांव भर म। त मोला का पता ओखर बारे में कि ओमन कैसे हवय? जानकारी ले लेते। देखबे तोर ना एक पागल सही काम करना रहिथे। पूरा लफूट हे गांव में। जिहाँ जूठा चाटे ले मिल जाए, तिहाँ जाथे। करिया देखत रहे, कैसे करत रहे। अब पानी दिए के शरबत। पानी दी है। शक्कर के नहीं दिए है ना, शरबत कता तो बन गए। त तोर यही हरकत रही, हाँ, तो मैं तोला नहीं रखने वाला हूँ, बिच्चे ते अपन मइके जा सकत है। नहीं जी, ऐसा ना मत करना। बहुत तो नौटंकी हो जाथे, गली के बाहर ना रह जात करना, ते करबे का अपन भविष्य में? पूरा मोर समझ में नहीं आथे। मैं कुछ भी नहीं करे हूँ जी, बस मैं ओमन ला बैठारे रहे हूँ। वो दिन इसने देखा तो गली को वहाँ के जात में बाहर आथे, आज देखा तो ढोल ढोल। अरे रे बेटा, ये का गाँव बाहर पाछे तो का हो गए? काबर रात दिन बहू ला लड़त हस रे? ढोल ढोल करिया रहिस दाई। त का हो गया अभी तक? मैं देखा के काय पिया खावा ते देखे दे दे वो बहू के का। त पानी ला दे से त का हो गए रे बेटा? काबर से इतना त अपन टेंशन लेत हस रे? चाय बना के दे देती त 10 रुपए के शक्कर नहीं लगा तो। वाह रे बाबू, त हमू मन तो ककरो घर जाथन त देवत हे रे। काय तोर मन म अरे एक नंबर के लफूट हे करिया अउ ढोल ढोल। त काय ओ, अब त तो रोना गाना बंद करे ला। त नहीं जाना दाई, कतका बड़े हरामी हे ढोल ढोल अउ करिया। गाँव भर कुकुर असन किंजरथे। अउ खातू के पैसा करिया के दे डर रहे, तभो मोर घर म आए हे। अउ ए डौकी, उनका मस्त पानी पिया हे, तीर में ऐसे खड़े हे। नहीं रे, एतकेच मा तोला कतका दुख होगे, का अच्छा होगे त पानी ला दे दिस अब ओकरो ला भाग गए त मोर का हो है, 1 लाख रुपया में शादी करे हम, ये चमचम डौकी ले। त रात दिन कल ऐसा नहीं लगे त भागी नहीं त का करबे? अब तो ये भागी त तोला डौकी नहीं मिली, हैं? अब कई झन ला कैसा ले करबे? त कई झन ला तोर घर में टिकही, ते तही बता। त जान आई ले खड़े रहिबे, क्या वो कुछ बोला तोला? चल भीतरी कती। धन रे बाबू, मोर दिमाग ला त खा डरे रे। ए, मैं जात हूँ भैया, तैं नहीं जाना, जा कुछ कर, हमरा का लेना देना है, जा, कई ठन डौकी ला करबे तेला। ऐसा भागा। कोई हवा, कोई हवा का जी? हाँ, कौन हो जी? जोत कुमार काकर नाम है? हाँ, हमर सास के नाम हवे। हाँ, थोड़ा बला देवा ना, शादी के नेवता दे आए हैं। दाई, आवा ना, अंदर में बैठा ना। हाँ। दाई। का बेटी? आ ना दाई, बैठा ना। ए दाई, कोन आए हवे कार्ड दिए बर? दाई, ये दे बिहाव के नेवता दे आए, हाँ? त हमर घर बिहाव हे, लेहे नेवते आए हैं ओकरे बर मैं। त बेटा, तहां कोन गाँव के आस, कोन आस रे? मैं तो समझत नहीं आंव, ना चिन्हत नहीं आंव बेटा। मैं हा दाई, वो नवापारा अमोरा के, तोर दुलकी के रिश्तेदार, मौसी के लइका हंव मैं हा। अरे दादा, मोर भतीजा आस रे। हाँ। हाँ, शादी बर नेवते आस बेटा। हाँ, बिहाव नेवता दे आए। हाँ, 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 हाँ। ले ठीक हे, आबो बेटा। हाँ। शादी बिहाव में आबो। ले बैठा ना बेटा, बैठ, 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 बैठ बेटा। पानी उनी ला दे बेटी, जा गिलास में पानी लेके आबे। तुमन बैठा। हाँ। नोनी हो, पानी उनी लेके आबे बेटा, मैं तुम्हर बर चाय पानी बनात हंव बेटा। हाँ, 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 बैठा बेटा, बैठा। ए ले पानी। कोन हे वो? मैं नहीं जानंव जी। नहीं जानस? ओ शादी के कार्ड दिए ला आइस हवे। नहीं जानस त पानी के कैसे देथस, मोके ये बता तैं। नहीं जानस इमन का, त पानी मैं भर ले, वो थोड़को को निकला देरी नहीं। वही करिया मन आए रहिस। एमन कोन ए? एमन कोन ए? मैं कहाँ जाहूँ दाजी, मैं ये रइहूँ। समझ में नहीं आता, कैसे करबे? रहना हे त रह, नहीं रहना हे त मैं बीचे भेजवा देथंव। तो नहीं रे। का होगे तोला रे? कोन ए कहिके का? एमन कोन ए वो? ए कैसे बैठे हे? अरे मोर भतीज तो आए हवे। उठो तो हाथ पाला के करे के छोड़ के, सुख दुख ला पूछे के छोड़ के, त कहाँ कहाँ टेंशन ला लाथस त? मैं नहीं जानत रहे। हाँ, नहीं जानत हस त। एला बता नहीं दे, एखला। अरे हाँ, का जानी अभी नेवता वाली ना। त मैं समझूं। नहीं, नहीं, हाँ, का जानी रे बेटा, मोर रिश्तेदार अभी तक नहीं जाना। मैं ससुराल के कहूँ ना। नहीं गा, त तैं हा नहीं जाने, त एहा का जानी? त काबर अइसना तैं टेंशन ला लाथस रात दिन, तोर दिमाग ला का कहंव रे? ले, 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 ले भैया, ले गलती हो गई भैया, ले, ले, ले। हैं? भतीजा मोरे, नेवता दे आज बिहाव के। ले दाई, ये दे नेवता दे दे बिहाव बर। हाँ, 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 ले, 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 ले। हाँ, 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 खुश रह बेटा, खुश रह बेटा। हाँ रे, हाँ। हाँ। मैं ना नहीं यहाँ। ले भाई जा। हाँ बेटा। ले आ ना। नहीं जानत रहे पगली, अब तो बताते नहीं हो कि दाई के ओखर, ले जाते कि मौसी के बेटा है तो जब अपन दाई के ला तैं खुद नहीं जानत जी, त मैं कैसे जानहूँ? मैं तो अभी अभी आया हूँ। हाँ, ले तो बता। शादी के पहली मैं बिलासपुर में रहे हूँ। अबे शादी होइस त इहाँ रहिथों त महूँ का जानिहूँ। तभो ले अगर तैं रोज रोज मोला अइसनेच करत रहिबे ना जी, त तैं ह तो कहिथस कि निकाल दंव घर ले कहिके, मैं खुद ए घर ले चल दंव, कभू नहीं आहंव फेर ए घर। अरे नहीं पगली, नहीं, नहीं, अइसना नहीं, नहीं। अरे पगली, जो भी होना रहिस, आज के बाद गलती हे, कान पकड़त हंव। अब आज के बाद मोला अइसना तोर बर शक नहीं करंव, भरमा भूत नहीं करंव, चाहे पारा पड़ोस कहीं भी आ जा सकत हे, ये तो मोर वादा हे आज के बाद। हाँ जी।